रजइया ओही रजइया में होई ताता थइया ओही रजइया में होई ताता थइया लै देबो जदी रानी कीन के रजइया लै देबो जदी रानी कीन के रजइया हो जाइबे नुनु मके कहे वाला मैया हो जाइबे नुनु मके कहे वाला मैया। पिया जाड़ के दिनमा कटबो न करे पिया पूस के महीनमा जइया से आबे रानी पूस के महीनमा एही से घर आबे सबके सजनमा काहे लायाबे पिया जाड़ के दिनमा कटबो न करे पिया पूस के महीनमा जइया से आबे रानी पूस के महीनमा एही से घर आबे सबके सजनमा आ गइले जाड़ा पिया कीन रजइया आ गइले जाड़ा पिया कीन रजइया ओही रजइया में होई ताता थइया ओही रजइया में होई ताता थइया। जाके बाजार पिया झुमरी तिलोइया वहीं से लेके आवा किन के रजइया होते बिहान रानी धर लेबो गरिया झाड़ी के रखी है पलंगिया से जरिया जाके बाजार पिया झुमरी तिलोइया वहीं से लेके आवा किन के रजइया होते बिहान रानी धर लेबो गरिया झाड़ी के रखी है पलंगिया से जरिया आ गइले जाड़ा पिया कीन रजइया आ गइले जाड़ा पिया कीन रजइया तोरा लजैबो रानी झुमरी तलैया उहे से ले ले कीन के रजइया।